ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता लालकृष्ण आडवाणी ल भारत रत्न ले सम्मानित करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह फोन म श्री आडवाणी ल ये सम्मान दे जाय ऊपर दीन बधाई। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नारायणपुर जिला म 108 करोड़ रुपया ले जादा के विकास कार्य मन के लोकार्पण अउ भूमिपूजन करीन अउ राज्य शासन ह जिला योजना समिति के अध्यक्षता करे अउ जन समस्या मन के निराकरण करे बर मंत्री परिषद के सदस्य मन ल जिला के प्रभार सौंपीन। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता लालकृष्ण आडवाणी ल भारत रत्न ले सम्मानित करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह फोन म श्री आडवाणी ल ये सम्मान दे जाय ऊपर बधाई दीन। सोशल मीडिया ऊपर एक ठन पोस्ट म श्री मोदी ह किहीन कि श्री आडवाणी मौजूदा समय के सबले सम्मानित राजनेता मन म एक झन आय अउ भारत के विकास म उंखर योगदान अविस्मरणीय हे। प्रधानमंत्री ह किहीन कि श्री आडवाणी ह जमीनी स्तर ल लेके उप प्रधानमंत्री तक के रूप म देश के सेवा करे हें। ओमन किहीन कि श्री आडवाणी ह गृह मंत्री अउ सूचना अउ प्रसारण मंत्री के रूप म विशेष प्रतिष्ठा अर्जित करीन अउ उंखर संसदीय जीवन अनुकरणीय रहे हे। उहें, भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह किहीन कि लालकृष्ण आडवाणी ल भारत रत्न दे के घोषणा ह हमर बर बहुत खुशी के मौका आय। ओमन किहीन कि भारतीय जनसंघ अउ भाजपा के माध्यम ले मातृभूमि के सेवा म आडवाणी जी के त्याग अउ योगदान अभूतपूर्व हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नारायणपुर जिला म 108 करोड़ रुपया ले जादा के विकास कार्य मन के लोकार्पण अउ भूमिपूजन करीन। ये दौरान श्री साय ह कुम्हारपारा म आयोजित किसान मेला म घलो शामिल होइन। ए मौका म ओमन रामकृष्ण मिशन डहार ले संचालित नारायणपुर आश्रम म महाविद्यालय बनाय के घोषणा करीन। ओमन किहीन के ए महाविद्यालय के खुले ले विशेष पिछड़ा जनजाति, अबूझमाड़िया अउ आदिवासी बाहुल्य नारायणपुर जिला के युवा मन ल एखर लाभ मिलही। राज्य शासन ह जिला योजना समिति के अध्यक्षता करे अउ जन समस्या मन के निराकरण करे बर मंत्री परिषद के सदस्य मन ल जिला के प्रभार सौंपे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ल बिलासपुर, कोरबा, बेमेतरा अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा ल दुर्ग, बालोद, राजनांदगांव अउ मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के प्रभार सौंपे गे हे। उहें, बृजमोहन अग्रवाल ल बस्तर, कांकेर, कोंडागांव अउ नारायणपुर, रामविचार नेताम ल रायगढ़, कोरिया, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर, दयालदास बघेल ल महासमुंद, गरियाबंद अउ सूरजपुर जिला के प्रभार दे गे हे। अइसने केदार कश्यप ल रायपुर, सुकमा, बीजापुर, दंतेवाड़ा, लखनलाल देवांगन ल मुंगेली, कबीरधाम अउ खैरागढ़, छुईखदान गंडई, श्याम बिहारी जायसवाल ल बलौदाबाजार भाटापारा अउ गौरेला पेंड्रा मरवाही, ओपी चौधरी ल सरगुजा, जांजगीर चांपा अउ जशपुर, लक्ष्मी राजवाड़े ल बलरामपुर, रामानुजगंज अउ सक्ती, टंकराम वर्मा ल धमतरी अउ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के प्रभार सौंपे गे हे। लोकसभा चुनाव ल देखत हुए प्रदेश भाजपा संगठन म महत्वपूर्ण बदलाव करे गे हे। प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह संगठन म आठ झन प्रदेश पदाधिकारी के संग 12 झन कार्य समिति के सदस्य मन के नियुक्ति करे हे। प्रदेश प्रवक्ता संजय श्रीवास्तव, रामजी भारती, जगदीश रोहरा अउ भरतलाल वर्मा ल प्रदेश महामंत्री बनाए गे हे। उहें, विकास रंजन महतो ल प्रदेश मंत्री नियुक्त करे गे हे। एखर अलावा राजा पांडेय ल सरगुजा संभाग के प्रभारी, अनुराग सिंह देव ल बिलासपुर संभाग अउ रजनीश कुमार सिंह ल बस्तर संभाग के प्रभारी बनाए गे हे। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा अउ लोकसभा चुनाव ल लेके प्रदेश प्रभारी सचिन पायलट ह आज सक्ती जिला के दौरा करीन। ये दौरान ओमन कांग्रेस के वरिष्ठ पदाधिकारी मन के बइठका लीन। बइठका म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज समेत कई झन विधायक अउ कार्यकर्ता मौजूद रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म आज एक झन माओवादी ह सुरक्षा बल मन के आगू आत्मसमर्पण कर दे हे। पुलिस के मुताबिक आत्मसमर्पण करइया ये माओवादी गंगालूर एरिया कमेटी के अंतर्गत पुसनार आरपीसी भूमकाल मिलिशिया डिप्टी कमांडर हे। ये माओवादी के खिलाफ हत्या, हत्या करे के प्रयास समेत कई ठन वारदात म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया ये माओवादी ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25,000 रूपिया के प्रोत्साहन राशि दे गीस। इही बीच माओवादी मन ह एक ठन प्रेस नोट के जरिया बताए हे कि बीते 30 जनवरी के सुकमा जिला के टेकलगुड़ा म होए मुठभेड़ म दू झन माओवादी मन मारे गे हे। माओवादी मन के दक्षिण सब जोनल ब्यूरो के प्रवक्ता ह मुठभेड़ के दौरान सुरक्षा बल के जवान मन ले कई सामग्री लूटे के दावा करे हे। खनिज अउ राजस्व विभाग के संयुक्त टीम ह बिलासपुर जिला के मस्तूरी करा चार ठन खदान ल सील कर दे हे। टीम ह कोसमडीह, बिधानी, छापरिया अउ मोहतरा गांव के खदान मन के निरीक्षण करिन। ये दौरान खदान मालिक मन डहार ले पर्यावरण स्वीकृति अउ दूसर दस्तावेज प्रस्तुत नइ करे के सेती ये खदान मन ल आगामी आदेश तक सील करे के कार्रवाई करे गिस। उहें, टीम ह 150 घन मीटर रेत के अवैध भंडारण उपर घलो कार्रवाई करिन। संगे संग खनिज के अवैध परिवहन के मामला म छह ठन वाहन ल जब्त करे गे हे। भारतीय पुलिस सेवा के अधिकारी राहुल भगत ल मुख्यमंत्री विष्णुदेव साय के सचिव नियुक्त करे गे हे। 2005 बैच के आईपीएस अधिकारी श्री भगत वर्तमान म दुर्ग संभाग के पुलिस महानिरीक्षक हें। बता दन कि प्रदेश म पहिली घांव कोनो आईपीएस अधिकारी ल मुख्यमंत्री के सचिव बनाए गे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय उपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत केंद्रीय वित्त मंत्री डहार ले 1 फरवरी के पेश करे गे अंतरिम बजट उपर जाने माने अर्थशास्त्री प्रोफेसर आर.के. ब्रह्मे ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले बिहनिया 10:30 बजे ले प्रसारित होवइया रिहिस, फेर दिल्ली के एक ठन महत्वपूर्ण कार्यक्रम के सेती अब एखर प्रसारण आज रतिहा 8:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। आकाशवाणी के समाचार सेवा प्रभाग रायपुर ह अपन आने-आने क्षेत्रीय समाचार इकाई मन म पूर्णकालिक अनुबंध के आधार म संपादकीय कार्यकारी अउ समाचार वाचक सह अनुवादक के रूप म नियुक्ति बर अनुभवी उम्मीदवार ले अर्जी मंगावत हे। एखर पूरा जानकारी newsonair.gov.in vacancies म हवय। अर्जी जमा करे के आखिरी तारीख 8 फरवरी राखे गे हे। ये अनुबंध ह 2 बछर बर राखे गे हे। आवेदक के उमर 58 बछर ले जादा नइ होना चाही। उखर मन तीर पत्रकारिता म स्नातकोत्तर उपाधि या फेर स्नातकोत्तर डिप्लोमा के संगे संग कोनो समाचार संगठन म 3 बछर के कामकाज के अनुभव होना चाही। सुनइया मन ल बता दन, काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन ल आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित करे जाही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे ले अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे ले प्रसारित करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता लालकृष्ण आडवाणी ल भारत रत्न ले सम्मानित करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह फोन म श्री आडवाणी ल ये सम्मान दे जाय उपर दीन बधाई। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नारायणपुर जिला म 108 करोड़ रुपया ले जादा के विकास कार्य मन के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन अउ राज्य शासन ह जिला योजना समिति के अध्यक्षता करे अउ जन समस्या मन के निराकरण करे बर मंत्री परिषद के सदस्य मन ल जिला के प्रभार सौंपिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।